उस्मान शावड़ी कांता ख़बर ॾिना ज़िलो टंडोलियार बदामनी फुलटन चोरन जो गढ़ बणियल मुस्लिम हिंदू केर महफ़ूज़ कोन्हे। जमीयत उलमा इस्लाम फे अगुवाण पारां प्रेस क्लब उस्मान शावड़ी में प्रेस कॉन्फ्रेंस। जमीयत उलमा इस्लाम फे अगुवाण ज़िले सदर मौलाना दोस्तमद फारूकी, जनरल सेक्रेटरी मौलाना अब्दुल शकूर थे में उहिदे ने प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त ज़िले टंडोलियार जे टिनी तहलकनि में बदामनी फुलटन चोरन जो आज़ार सां आवाम तंग थी रही आहे। ज़िले अंदर हर तबके जा माण्हू जंहिंमें वापारी, तिजारती, रिहायशी परेशान आहिनि। गुज़िरियल हफ़्ते अंदर मरसांद मशाकोती पैलुनि डासोड़ी थाणनि जी हद में धाड़ियुनि राज क़ाइमु करे हर रोज़ चोरी फुलट जूं वारदातूं पेश अचनि थियूं। असांजे ज़िले जे चूंडियल नुमाइंदनि जी समेत वज़ीर आला सिंध, IG सिंध, SSP टंडोला आवाम खे रिलीफ ॾियण में बिल्कुलु नाकाम थी चुकी त टंडोला यार ज़िलो तव्हांजे अॻियां आहे। हिन वक़्तु अमन अमान जे एतबार सां तबाह थी चुको आहे। का राति ख़ाली कोन्हे, को ॾींहुं ख़ाली कोन्हे जो का वारदात न थींदड़ हुजे। मोटरसाइकिल ऐं बकरी जी चोरी त रोज़ जो मामूल बणिजी चुको आहे। हतां के तव्हां PS उमरसांद में जिते तव्हां वेठा आहियो, कोलियुनि जे घरनि जे अंदरि घिड़ी करे कोलियुनि खे ॿधी उन्हनि जा चौपायो माल कायो वियो। UC मशाख में, PS मशाख में भीलनि जे घरनि जे अंदरि घिड़ी करे उन सभिनी घर भातियुनि खे नशो ॾेई वियो। हतां के 2 ॾींहं ताईं उहे मासूम बच्चा बेहोश हैदराबाद सिविल अस्पताल में पिया हुआ। उन्हनि जी जेको आहे सो घरां उन जी औरत खे अगवा कयो वियो। ऐं PS डासोड़ी में सूटाड़नि जा अंब वढिया विया। तव्हां ख़ुदि अंदाज़ो लॻायो, आउं ख़ुदि ज़मींदार आहियां। हिकिड़ो अंब तयारु करण जे लाइ हिकिड़ो ज़मींदार ग़रीब केॾी महिनत कंदो आहे। जीअं पंहिंजे बचे खे निपाईंदो आहे न, तीअं हिकिड़ी चकी खे निपाईंदो आहे। तॾहिं 4 सालनि जे अंदरि उहो ॿूटो ॾींदी आहे। कुहाड़नि जा वार करे सभई उन्हनि जा अंब वढे ख़तमु करे उनजे जेको आहे सो वणनि खे वढे उनखे माली नुक़सानु रसायो वियो। कहिड़ी इन पुलिस मां हू तहफ़ुज़ जी ज़मानत करे जो कंहिं सरमाएदार कंहिं जागीरदार जे ख़िलाफ़ु उहो FIR कटाए या NC कटाए। इन पोज़ीशन में जमीयत उलमा इस्लाम हंगामे इजलास घुरायो। असां फ़ैसिलो कयो आहे त ज़िले टंडोला यार जा जेके बि मसइला आहिनि, शराब खानो खुलियो पियो आहे, खुले आम हिकिड़ो शराब खानो तव्हांजो पहिरीं हले पियो, ॿियो शराब खानो तव्हां खुलियो आहे। असांखे दलील पिया ॾियनि त तव्हां हुन जे ख़िलाफ़ु एहतिजाज कोन कयो, तव्हां हिन जे ख़िलाफ़ु एहतिजाज करियो था। तव्हांखे यादि कोन्हे असां हू जॾहिं खुलियो तॾहिं बि असां हुन जे ख़िलाफ़ु बि एहतिजाज कयो हो। पर हीउ जेको तव्हां ॿियो शराब खानो खोलियो आहे, सिर्फ़ु शराब खानो कोन्हे बल्कि फ़ाहिशी जो हिकिड़ो अॾो आहे।